नमस्कार, जय जोहार, मैं हूं श्याम पटेल और आप मन देखत हो सावधान छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं आप मन ला बता दूं कि 20 जनवरी 2023 के एक ठन छत्तीसगढ़ी नवा पारिवारिक फिल्म आप मन के बीच म आवत हे, जेन ला आप मन देखे खातिर उपस्थित अपन नजदीकी सिनेमा घर म होइहा। एकर निर्देशक एवं निर्माता ह का कहत हे आप मन से, तेन ला आप मन जाने खातिर पूरा वीडियो देखव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं लखन देवांगन आप मन से एक अपील करना चाहत हूँ। अगर आप मन कलाकार हो या प्रोड्यूसर हो, तो आप ला विशेष टाइप के मोर ये बात ला सुनना चाहिए। तो हमर छत्तीसगढ़ में कम से कम 1 लाख कलाकार तो होही जो फिल्म से संबंधित है या फिल्म में काम करथे। तो कोई भी प्रोड्यूसर के, चाहे आप ओमे काम करे रहो चाहे मत करे रहो, महीना में कम से कम एक पिक्चर आथे, तो वो पिक्चर ला देखे बर टाकीज तक जाओ। अगर आप मन 1 लाख कलाकार हो और 1 लाख आदमी पिक्चर ला देखे बर टाकीज तक जाही, तो कोई भी पिक्चर के पैसा वसूल हो जाही। और मैं जहाँ तक समझता हूँ कि 50 लाख के अंदर ही हमर छत्तीसगढ़ में पिक्चर बन के तैयार हो जाथे। तो एकर से फायदा ये है कि प्रोड्यूसर मन के पैसा वसूल होए के साथ साथ उत्साह उमंग कलाकार मन के होही। अगर पैसा वसूल होत हे तो आप मन के जो फीस है, अगर 2000, 4000, 5000 पर डे लेत हो, तो ओला भी आप मन के रेट बढ़ सकथे, काबर कि प्रोड्यूसर चार पैसा कमाही तो आप ला भी रेट बढ़ा के दिही। तो ये दोहरा फायदा है। तीसरा फायदा प्रोड्यूसर के तो है ही, और चौथा सबसे बड़ा फायदा ये है कि हमारे छत्तीसगढ़ की जो इंडस्ट्री है, फिल्म इंडस्ट्री, वो बहुत आगे तक जा सकथे। कोई भी पिक्चर फ्लॉप होबे नहीं करे, काबर कि हम खुद कलाकार होके वो पिक्चर देखे जाबो, चाहे हम वो फिल्म में काम करे हन चाहे मत करे रहन। बस हमर मन में ये सोच ला भगाना है कि ये तो हमर पिक्चर में, हम काबर जान। बस ओला देख के सीखे बर जान, कुछ अनुभव करे बर जान, और मात्र 100 रुपया के पिक्चर देखे में कोई घाटा नहीं है। तो एक प्रोड्यूसर के या कोई भी पिक्चर जब एक हिट होथे ना, तो ओकर ला देख के दसों प्रोड्यूसर जो है पिक्चर बनाए बर आगू आथे। अगर एक फिल्म में कोई फ्लॉप हो गए, तो 10 झन आने वाला प्रोड्यूसर मन कैंसिल कर देथे। मैं बस इतना ही कहना चाहत हूँ कि ये जो मोर अपील ला अगर हम कलाकार मन फॉलो करे चालू कर देन, तो मैं समझता हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म से बेहतर कोई फिल्म नहीं हो सके। हमन बॉलीवुड, हॉलीवुड और साउथ के मूवी ला पीछे छोड़ सकथन। बस एमे आप मन अपन सोच ला बदलो और कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म लगे जरूर जाओ। और अगर ऐसे करत हन तो वो दिन दूर नहीं है जो पूरा इंडिया का, पूरा विदेश में हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला जाने लगही, देखे लगही और सबला माने भी लगही। अगर ये फिल्म में प्रोड्यूसर के कमाई होही तो सबसे ज़्यादा फायदा ये फिल्म इंडस्ट्री के कलाकार मन ला है। ओकर फीस बढ़ही, ओकर सब कुछ बढ़ही, सबला फायदा है। तो ये अपील मोर बार बार है कि आप लोग कोई भी छत्तीसगढ़ी पिक्चर लगे, हर कलाकार कम से कम एक बार जरूर देखो। और संगवारी हो, आज मैं देखे हूँ ले चलहूँ तोला अपन दुआरी, वो भी बहुत अच्छा फिल्म है, ओला भी आप जाके देखो। और बहुत ही बेहतरीन डायरेक्शन होए, मोला वो पिक्चर बहुत ही अच्छा लगिस। और आप मन से अपील और करना चाहत हूँ कि मोर मूवी रोमियो गंवई के, ये भी 20 जनवरी के आवत है, तो आप सब झन ला झारा झारा नेवता है धमतरी के देवश्री टाकीज में। आप सब कोई आओ, अपन मया दुलार दो। और मोरे पिक्चर ही नहीं, जितना भी आज के बाद जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म आही, कम से कम हम सब कलाकार वो पिक्चर ला एक दिन ना एक दिन जाके देखन थिएटर में उतरे से पहले। तो हर फिल्म सुपरहिट होही और आपके और इस फिल्म इंडस्ट्री के प्रोड्यूसर के, डायरेक्टर के, सब कलाकार के, कैमरामैन के, स्पॉट बॉय से लेकर प्रोड्यूसर तक सबला फायदा मिलही, सबके उज्जवल भविष्य होही। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।